आदरणीय श्रोता संत समाज, आवव राम की कथा में, परमात्मा की कथा में जुड़न। जेन प्रसंग हे, राम हे सौंपे जानकी नाई, लंका कांड दोहा क्रमांक 6 की बात हे, जहाँ माता मंदोदरी ह रावण ला समझावत हे भैया। माता मंदोदरी रावण ला समझावत हे। मोर परिकल्पना एक चीज हे कि दुनिया में भले अंगूठा छाप ला समझा सकथस, छेरी चरइया समझा सकथस, लेकिन जे पढ़े लिखे हे भैया, ओला जिंदगी में नहीं समझा सकस। अइसे मैं नहीं, रामचरित मानस कहत हे, कहत कठिन समझत कठिन साधत कठिन विवेक। जे आदमी बिल्कुल कुछ नहीं पढ़े नहीं, ओला बिल्कुल समझा सकथस, लेकिन जे पहली कक्षा पढ़े, ओला जिंदगी में नहीं समझा सकस भैया। अब माता मंदोदरी ह रावण ला समझावत हे, का समझाथे कि राम ही सौंपी जानकी नाई, हे प्रभु, राम ला सौंप दे। जेन माता सीता के हरण करके लाने हस, क्रोधवंत अब रावण लीन्हि सिर बैठाई, जे माता सीता के हरण करके लाने हस तें हा, चोरी छुपे हरण करके लाने हस, वो माता सीता लौटा दे तें हा। पर के स्त्री नहीं देखय, पर नारी कइसन होथे बोले, चौथ के चंदा के बरोबर होथे। पर स्त्री नहीं देखे प्रभु, जइसन चौथ के चंदा ल बड़े बड़े संत ज्ञानी मन नहीं देखे, वइसने तरीका से पर की स्त्री होथे, नहीं देखना चाहिए। सो पर नारी लिलार गुसाई, तजहु चौथी चंद के नाई। लाख बार समझाने के बावजूद रावण नहीं मानत हे भैया। यहाँ तक ईस के सचिव बैद गुरु तीन जो, प्रिय बोलहि भय आस, अउ राज धर्म तीनि कर होयहि बेगहि नास। जेला अपन कहिके कहत हस, भले तोर पे सामने मीठ लबारी मारत होहे, लेकिन वो अपन नहीं हे प्रभु। स्वामी, वो अपन नहीं हे, जा राम ला सौंप दे तें हा। राम कोई साधारण नहीं हे। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। जे कोई साधारण नहीं हे। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, अब निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। जेन भगवान जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, अउ चर अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। जे भगवान साधारण नहीं हे, शांतम शाश्वत प्रेम मगनम निवारण शांति प्रदम। वो भगवान से बैरी करत हे, जेन भगवान बिनु पग चलय सुनय बिनु काना, कर बिनु कर्म करय विधि नाना, आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी बक्ता बड़ जोगी। जेन भगवान धर्म हेतु उतरे गोसाई, अइसन परमात्मा से तें बैरी करत हस, राम से बैरी करत हस तें हा, जा सौंप दे तें हा, सौंप दे तें हा। सौंपे के अर्थ का होथे, जइसे बेटी के बिदा होवत हे गा, बेटी के बिदा होवत हे, त दाई ददा हमेशा के लिए बेटी ल सौंप देथे। अब बेटी ल कथे, बेटी जा, जेन घर में जावत हस बेटी, जेन घर में जात हस, जेन घर समाज में जावत हस, वो घर में तें हा मुर्दा निकल जाबे, लेकिन जियत मत निकलबे बेटी, कहिके जेन बेटी ल सदा के लिए सौंप दे रथे, आदेश दे दे रथे भैया। अइसना तरीका से सौंपे के हे, अइसने तरीका से कहत हे, जा सौंप दे तें हा। कोन ला? त बोले माता सीता ला, जानकी ला सौंप दे तें हा। अउ नाई कमल पत माथ, भगवान के चरण कमल में तें माथ ल लवा ले तें हा। परमात्मा से बैरी झन कर। आज तक जे खर अउ दूषण ल देख ले, ताड़का ल देख ले, तें सबो ल जानत हस, मारीच ल देख ले, जेन ह तोर समान शक्तिशाली रिहिस हे, प्रतिभाशाली रिहिस हे, जेन नहीं लड़ सकिस, अब अइसनहा सन लड़त हस तें हा। अभी भी मौका हे, अभी भी समय हे, अभी भी बेरा हे, जा लहुटा दे माँ सीता ला। जगत के जननी हे, जगत के महतारी हे, अउ तें गलत तरीका से सीता ल पाए के कोशिश करे, भक्ति ल पाए के कोशिश करे। अब भक्ति ला, ज्ञान ला या वैराग्य ला काकरो विरुद्ध जाके नहीं पा जा सके गा। लेकिन रावण अउ ओकर बहिनी हा दोनों अलग-अलग तरीका से ज्ञान अउ भक्ति पाना चाहत रहिस हे। कइसे? जब शूर्पणखा पंचवटी में गिस, त ज्ञान ला पाना चाहत रहिस, राम ला पाना चाहत रहिस। कइसन? त बोले भक्ति अउ वैराग्य के विरुद्ध जाके, माता सीता भैया लक्ष्मण के विरुद्ध जाके। अब ओकरेच भाई हा जब भक्ति ल पाना चाहत हे, त कइसे पाना चाहत हे? त बोले, राम रूपी जेन ज्ञान हे, अउ वैराग्य रूपी जे भैया लक्ष्मण हे, ओकर विरुद्ध जाके। ज्ञान, भक्ति, वैराग्य एक पैडगरी हे, जेकर विरुद्ध जाके नहीं पा जा सके। यही बात ला समझावत हे, वैराग्य का होथे, कइसना बात हे, तेन बात के चर्चा परिचर्चा, कथा के यात्रा करबो। बोल दे शंकर भगवान की जय।